वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ और फील्ड मार्शल आसिम मुनीर का सवात का दौरा। वफाकी वज़ीर अमीर मकाम ने वज़ीर-ए-आज़म और फील्ड मार्शल का इस्तकबाल किया। सफ़र के दौरान वज़ीर-ए-आज़म ने बोनेर और शांगला के मुतासरा इलाकों में सैलाबी सूरत हाल और नुकसानात का फ़िज़ाई जायज़ा लिया। वफाकी वज़ीरा अताउल्लाह तारड़, अमीर मकाम और एहसन इकबाल भी वज़ीर-ए-आज़म के हमरा हैं। वज़ीर-ए-आज़म तकरीब से खिताब में सैलाब मुतासरीन में इमदादी चेक भी तकसीम करेंगे। वज़ीर-ए-आज़म को सैलाब से होने वाली तबाहकारी पर ब्रीफिंग दी जाएगी। कराची में मूसलाधार बारिश ने शहर को डबो दिया। कई घंटे गुजरने के बाद भी शहर में पानी निकाला न जा सका। शहर में बारिश दोबारा शुरू, निज़ाम ज़िंदगी मफलूज, करंट लगने और दीगर हादसात में 11 अफराद जाँ बहक, बिजली बंद, परवाजें मनसूख, इम्तिहानात मुलतवी। शहर में आम तातील रही, कई इलाकों का राब्ता मुनक़ता। मोमिनाबाद में 3 मंजिला इमारत गिर गई, 7 जख्मियों को मलबे से निकाल लिया गया। पानी घरों और दुकानों में दाखिल, इंटरनेट और मोबाइल सर्विस भी बुरी तरह मुतासिर। खैरदर में कायद आज़म की जाए पैदाइश और वजीर मेंशन पानी में डूब गई। रेस्क्यू काम के मुताबिक नॉर्थ कराची सेक्टर A35 में हाई स्टार स्कूल के करीब घर में करंट लगने से एक शख्स जाँ बहक। गुलिस्तान जौहर ब्लॉक 12 के करीब घर की दीवार गिरने से 4 अफराद जान से गए। औरंगी टाउन में मक्सा मस्जिद के करीब घर की दीवार गिरने से एक बच्चा जाँ बहक। डिफेंस फेज 6 में करंट लगने से एक शख्स जान से हाथ धो बैठा। मलिर 15 के करीब पेट्रोल पंप में आग लगने से झुलस कर एक शख्स जाँ बहक हुआ। शाहराह फैसल PF बेस पोस्ट ऑफिस के करीब करंट लगने से एक शख्स जाँ बहक हुआ। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ का वज़ीर आला मुराद अली शाह से राब्ता, हर किस्म के ताउन की पेशकश। मुराद अली शाह काबीना अरकान और मेयर मुर्तज़ा वहाब के हमरा सड़कों पर आ गए, सूरत हाल का जायज़ा लिया। वज़ीर बल्दियात सिंध सईद गनी का शहर के मुख्तलिफ इलाकों का तफसीली दौरा। गवर्नर सिंध कामरान टिसोरी और MQM रहनुमा डॉक्टर फारूक सत्तार का भी मुख्तलिफ इलाकों का दौरा। गवर्नर कामरान टिसोरी का अवामी अंदाज, बारिश में फंसे शहरियों को गाड़ियों को धक्का लगाने पानी में उतर गए। कराची में गुज़िश्ता रोज़ होने वाली शदीद बारिश के बाद शाहराह फैसल नर्सरी का बुरा हाल, फुटपाथ टूट गए। शाहराह फैसल ड्रिग रोड पर भी बारिश का पानी अब भी मौजूद। ओल्ड सिटी एरिया की मुख्तलिफ शाहराहों को क्लियर कर दिया गया। MA जिनार रोड KMC बिल्डिंग के सामने पानी जमा। उर्दू बाजार के इलाके में भी निकासी न की जा सकी। जहांगीर रोड से गुरुमंदिर जाने वाली सड़क पर पानी मौजूद। शाहराह फैसल यूनिवर्सिटी रोड और II चंद्रीगढ़ रोड, FTC बलोच कॉलोनी और मलिर हाल्ट, ड्रिग रोड, अंडरपास, ईसा नगरी और टावर के मकाम पर बारिश का पानी जमा। आमद रफ्त मुअत्तल, शहर भर में ट्रैफिक मामूल से कम रही। कराची में मजमूई तौर पर 245 मिलीमीटर बारिश रिकॉर्ड। बारिश का सिलसिला आइंदा 2 रोज तक जारी रहने का इम्कान। NDMA ने कराची और हैदराबाद समेत सिंध में शदीद बारिश और मुमकिन सैलाब की वार्निंग जारी कर दी। हैदराबाद, जामशोरो समेत सिंध के कई शहरों में बारिश से निज़ाम ज़िंदगी दरहम बरहम। नशेबी इलाके ज़ेर-ए-आब आ गए। बारिश के बायस हेस्को रीजन के 662 फीडर्स में से 185 बंद हो गए। हैदराबाद जिला के 152 फीडर्स में से 62 फीडर ट्रिप कर गए। कई इलाकों में 12 घंटे से बिजली की फराहमी मुअत्तल। टंडो अलैयार में मूसलाधार बारिश के बायस निज़ाम ज़िंदगी दरहम बरहम। बदीम, जामशोरो, दादू समेत गिरदुनवा में कहीं हल्की और कहीं तेज़ बारिश। चंबड़ शहर और गिरदुनवा में भी मूसलाधार बारिश से सड़कों पर पानी जमा हो गया। अपोजिशन जमातों की सिंध हुकूमत और बल्दियाती इदारों पर कड़ी तनकीद। MQM के अराकीन सिंध असम्बली ने कहा, सिंध हुकूमत की नाअहली, तासुब और करप्शन ने कराची को डबो दिया। डॉक्टर फारूक सत्तार ने कहा, कराची को बारिश ने नहीं बल्कि मुद्दत से पनपती हुई नाअहली और साजिश ने डबोया। अमीर जमात इस्लामी हाफिज दईम ने कहा, कराची में जाली मेयर लाने वालों को जवाब देना होगा। अमीर जमात इस्लामी कराची मुनम जफर ने कहा कि चंद मिनटों की बारिश ने नाअहल और करप्ट हुकूमत और मेयर की कारकर्दगी बेनकाब कर दी। JUI रहनुमा राशिद सुमरो ने कहा, सूबाई और सिटी हुकूमत नाकाम हो चुकी। मेयर कराची से फौरी तौर पर मुस्तफी होने का मुतालबा। बारिश के बायस JUI मौलाना फजलुर रहमान का कराची का दौरा मुलतवी। सवाबी में मलबे तले 31 अफराद की लाशें निकाल ली गईं। 8 जख्मी अस्पताल मुंतकिल। 27 अफराद की नमाज जनाजा अदा। पाक फौज की टीमें इमदादी कार्रवाइयों में मसरूफ। मकामी अफराद भी मलबा हटाने और मुतासरीन की इमदाद के लिए पहुंच गए। सवात और मालाकंड में सरकारी और निजी तालीमी इदारे बंद। सैलाब मुतासरीन की बहाली के लिए 5 अरब जारी। जिन लोगों के घर तबाह हुए उन्हें घर बनाकर देंगे। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा अली अमीन गंडापुर का सूबाई काबीना के इजलास से खिताब। कहा, शहदा के अहले खाना और जख्मियों को मुआवजों की अदायगी जारी है। मुतासरीन इत्मीनान रखें, सबको मुआवजे मिलेंगे। इमलाक के नुकसानात का डाटा इकट्ठा किया जा रहा है। लाइव स्टॉक के नुकसानात का भी मुआवजा दिया जाएगा।
جن کے کاروبار متاثر ہوئے ہیں انہیں بھی بھرپور پیکج دیا جائے گا۔ متاثرہ علاقوں میں مراکز صحت فوری طور پر فعال، موبائل اسپتالوں کی دستیابی یقینی بنائی جائے، رابطہ سڑکوں کی بحالی کے کام کو تیز کیا جائے۔ اجلاس میں سیلاب سے نقصانات، ریلیف اور بحالی کی سرگرمیوں پر تفصیلی بریفنگ، جاں بحق ہونے والوں کے لیے فاتحہ خوانی۔ پاک فضائیہ کا گلگت بلتستان میں بڑے پیمانے پر ریلیف آپریشن۔ سخت موسم اور پہاڑی علاقوں کے باوجود پاک فضائیہ کا عزم غیر متزلزل۔ ISPR کے مطابق PFC-130 طیاروں کے ذریعے 7 ٹن خشک راشن اور ادویات گلیات منتقل کیا گیا۔ NDMA کے تعاون سے دور دراز متاثرہ وادیوں میں سامان تقسیم کیا جائے گا۔ 75 افراد کو ریسکیو کیا گیا۔ پاک فوج کا کہنا ہے کہ قدرتی آفات میں عوام کے شانہ بشانہ کھڑے ہیں۔ دریائے ستلج میں سیلاب نے تباہی مچا دی، کئی دیہات زیر آب آ گئے، ہزاروں ایکڑ پر دھان، تل اور چارے کی فصلیں تباہ۔ ہیڈ اسلام کے مقام پر پانی کی سطح میں مسلسل اضافہ، موزہ گائی شاہ کا بند ٹوٹ گیا، پانی قریبی آبادیوں میں داخل، قریبی آبادیوں کو خالی کروایا جا رہا ہے۔ آرے والا اور بورے والا میں 60,000 کیوسک کریلا متعدد بستیوں اور زرعی اراضی کو اپنی لپیٹ پہ لے گیا۔ نون گاؤں پر بند ٹوٹنے سے مقامی آبادیوں میں داخل، باولپور میں لال سوارہ کے قریب کلیارہ والا بند ٹوٹنے سے ہزاروں ایکڑ پر کھڑی فصلیں زیر آب۔ دریائے سندھ میں تونسا بیراج اور کوٹدو کے مقام پر اونچے درجے کا سیلاب، متعدد دیہی علاقے زیر آب آ گئے۔ سیلابی ریلے سے 50,000 سے زائد آبادی کو شہر سے ملانے والی مرکزی شاہراہ سڑک میں بہہ گئی، متاثرہ افراد کی محفوظ مقامات کی طرف نقل مکانی۔ نائب وزیر اعظم اسحاق ڈار افغانستان کے دورے پر کابل پہنچ گئے۔ افغان ڈپٹی وزیر خارجہ ڈاکٹر محمد نعیم اور دیگر اعلیٰ حکام نے استقبال کیا۔ پاکستانی سفیر عبید الرحمان نظامانی بھی کابل ایئرپورٹ پر موجود تھے۔ پاکستان، چین اور افغانستان کے وزراء خارجہ کا چھٹا سہ فریقی اجلاس آج کابل میں ہوگا۔ اجلاس میں تجارت، علاقائی روابط اور انسداد دہشت گردی پر بات چیت ہوگی۔ پاکستان، چین اور افغانستان کے درمیان تعاون بڑھانے کے امور پر غور کیا جائے گا۔ اسحاق ڈار کی افغان نگران وزیر خارجہ سے دو طرفہ ملاقات بھی متوقع ہے۔ وزیراعلیٰ پنجاب مریم نواز کی جاپانی وزیر خارجہ سے ملاقات، تجارت و سرمایہ کاری سمیت تعاون بڑھانے پر اتفاق۔ مایا جی ٹاکوماکا مریم نواز کو پہلی خاتون وزیر اعلیٰ بننے پر مبارکباد۔ وزیر اعلیٰ نے جاپان کو ترقی، ٹیکنالوجی اور اقدار کا ماڈل قرار دیا۔ پنجاب میں جاپانی ترقیاتی ماڈل لاگو کرنے کی خواہش کا اظہار۔ سیلاب و زلزلے سے نمٹنے میں جاپانی تجربات سے استفادے کا اعلان۔ مایا جی ٹاکوماکا پاکستانی سیلاب متاثرین سے ہمدردی کا اظہار۔ 30 سال بعد اعلیٰ سطحی پاکستانی شخصیت کا جاپان کا دورہ خوش آئند قرار۔ وزیر اعلیٰ پنجاب کا ٹوکیو کے جدید ترین ٹریفک کنٹرول مرکز کا دورہ، ٹیکنالوجی کے بارے میں بریفنگ دی گئی۔ مریم نواز نے کہا جاپان کے تجربات اور ٹیکنالوجی کو پنجاب میں ٹریفک اور شہری نظام کی بہتری کے لیے بروئے کار لائیں گے۔ پاکستان ڈیجیٹل اتھارٹی قائم، وزیر اعظم نے ڈاکٹر سہیل منیر کو چیئرمین مقرر کر دیا۔ محمد جے سید ممبر پاکستان ڈیجیٹل اتھارٹی تعینات۔ چیئرمین اور ممبر PDA کی تقرریاں 5 سالہ کانٹریکٹ پر کی گئیں۔ کابینہ ڈویژن نے تقرریوں کا باضابطہ نوٹیفیکیشن جاری کیا۔ پاکستان ڈیجیٹل اتھارٹی نیشنل ڈیجیٹل ماسٹر پلان تیار اور نافذ کرے گی۔ اتھارٹی ڈیجیٹل منصوبوں کے لیے مانیٹرنگ فریم ورک بنائے گی۔ اسٹریٹجک اور سائٹ کمیٹی اور نیشنل ڈیجیٹل کمیشن بھی قائم ہوں گے۔ یوٹیلیٹی سٹورز کی بندش کا معاملہ پبلک اکاؤنٹس کمیٹی میں پہنچ گیا۔ سیکریٹری صنعت و پیداوار کی کمیٹی کو بریفنگ۔ چیئرمین کمیٹی جنید اکبر نے سوال کیا کہ 17 سال سے لوگوں کو کانٹریکٹ پر رکھا گیا، وہ کیا کریں؟ MD آپ کو تنخواہ دے سکتے ہیں، ان ملازمین کو نہیں دے سکتے۔ ملازمین کو کسی اور ادارے میں ایڈجسٹ کر لیں۔ کرپشن تو بڑے لیول پر ہوتی ہے، سیکریٹری صنعت و پیداوار نے بتایا۔ ملازمین کے لیے پیکیج جمعہ تک فائنل ہو جائے گا۔ خواجہ شیراز محمود نے کہا اسٹیل مل کتنے عرصے سے بند ہے اور ہر سال ان کو تنخواہ دے رہے ہیں۔ آپ IMF کے کہنے پر ادارہ بند نہ کریں، یہ ادارہ شہید ذوالفقار علی بھٹو نے بنایا، اس کی قیمتی پراپرٹیز ہیں، ان غریبوں کا کوئی قصور نہیں، لوگوں کو بے روزگار نہ کریں۔ PTI کا بڑا فیصلہ، قومی اسمبلی میں محمود خان اچکزئی اور سینٹ میں اعظم خان سباتی اپوزیشن لیڈر نامزد۔ سیکریٹری جنرل PTI سلمان اکرم راجہ کے مطابق PTI نے دونوں رہنماؤں کو اپوزیشن لیڈر نامزد کیا۔ بانی PTI نے ضمنی انتخابات کے حوالے سے پارٹی کو مشاورت کے ساتھ فیصلہ کرنے کی ہدایت کی۔ اس حوالے سے سیاسی کمیٹی کا اجلاس جلد بلایا جائے گا۔ الیکشن کمیشن کے پاس بغیر سنے رکن اسمبلی کو نائل کرنے کا اختیار نہیں۔ چیئرمین PTI بیرسٹر گوہر اور عمر ایوب کی میڈیا سے گفتگو، کہا الیکشن کمیشن کا شبلی فراز اور عمر ایوب کو نائل کرنے کا عمل غیر آئینی اور غیر قانونی ہے۔
इतने तो खिजा में पत्ते नहीं जड़ते जितनी नशिस्तें इन्होंने हमसे ले ली। हम फरिश्ते नहीं थे, 9 मई गलत हुआ। बानी पीटीआई ने भी उसे गलत करार दिया, बस होनी चाहिए। उमर अयूब बोले, कल वकील की बानी पीटीआई से मुलाकात भी हुई थी, फैमिली और पार्टी सरबराहान को मिलने नहीं दिया जा रहा। पेशावर हाई कोर्ट में पीटीआई रहनुमाओं शिबली फराज और उमर अयूब को डी-सीट करने के खिलाफ दरखास्तों पर समाअत। इलेक्शन कमीशन और दीगर फरीकैन से 14 रोज में जवाब तलब। केस की समाअत जस्टिस वक़ार अहमद और जस्टिस कामरान हयात मियां खेल पर मुश्तमिल डिवीजन बेंच ने की। वकील दरखास्त गुजार ने मौक़िफ़ इख्तियार किया कि इलेक्शन कमीशन ने उन्हें नाअहल करार दिया, जबकि पेशावर हाई कोर्ट ने मजीद कार्रवाई से रोक रखा था। इसके बावजूद स्पीकर और चेयरमैन सेनेट ने कार्रवाई करके डी-सीट कर दिया। जस्टिस वक़ार अहमद ने इस्तफसार किया कि इस पर जवाब आया है, जिस पर स्पेशल सेक्रेटरी ला ने कहा कि जवाब जल्द जमा करवा देंगे। सुप्रीम कोर्ट में बानी पीटीआई के 8 मुकदमात में जमानत की दरखास्त पर समाअत। चीफ जस्टिस याहिया अफरीदी ने रिमार्क्स दिए कि प्रोसिक्यूशन बताए लाहौर हाई कोर्ट का फैसला कैसे बरकरार रखा जाए। बानी पीटीआई की जानिब से सलमान सफदर ने इस्तदा की कि हमारा मौक़िफ़ आज सुन ही लें। चीफ जस्टिस ने कहा, प्रोसिक्यूशन ने मुतमईन किया, तब आपकी बारी आएगी। सलमान सफदर बोले, 8 माह हो गए, पहले ये केस लाहौर हाई कोर्ट अटका रहा, 8 प्रोसिक्यूटर बदले, अनगिनत इल्तवा लिए गए, मैं इस इल्तवा से उकता गया हूँ। बानी पीटीआई की फैमिली कुछ कहना चाहती है। चीफ जस्टिस ने कहा, हम ज्यादा लंबा इल्तवा नहीं दे रहे, कल की तारीख रख रहे हैं, किसी फैमिली मेंबर को अदालत से बात की इजाजत नहीं दूंगा। 9 मई जलाओ घेराव के 4 मुकदमात। शाह महमूद कुरैशी की जमानत दरखास्तों पर समाअत। प्रोसिक्यूशन ने इसरार दहशतगर्दी की अदालत को बताया कि बानी पीटीआई की जमानत की दरखास्तों की वजह से मुकदमात का रिकॉर्ड सुप्रीम कोर्ट में है। आइंदा समाअत पर मुकदमात का रिकॉर्ड और वकला से दलाल तलब। समाअत 28 सितंबर तक मुलतवी। रेलवे हादसा तो मामूल सानिया होते होते रह गया। मियां चन्नू में मुल्तान जाने वाली कार्गो ट्रेन के 6 डब्बे अचानक अलग। डब्बे बगैर इंजन कई किलोमीटर तक पटड़ी पर दौड़ते रहे। डब्बों के अलग होने का ड्राइवर को पता चला न आवाम के शोर मचाने पर ड्राइवर को वाक़े का एहसास हुआ। मकामी लोगों ने पटड़ी पर पत्थर फेंककर डब्बों को रोका। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में रिकॉर्ड बनने का सिलसिला जारी। जबरदस्त तेजी का रुझान। 100 इंडेक्स नई बुलंद तरीन सतह पर पहुंच गया। 1300 से ज्यादा पॉइंट्स के इजाफे के साथ 100 इंडेक्स की 1,51,100 पर जायद पर ट्रेडिंग। गुज़िश्ता रोज कारोबार के अख्ताम पर 100 इंडेक्स 1,49,770 पॉइंट्स पर बंद हुआ था।